ले बर मिलही, ओकर आनंद आप जम्मो झन ला उठाए बर मिलही। वो छत्तीसगढ़ महतारी बर बस मैं अतना ही कहना चाहूंगा कि जिहां दिखे गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे। जिहां दिखे गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे, वो नोए कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी रे, मोर छत्तीसगढ़ के माटी रे, मोर छत्तीसगढ़ के माटी रे। अरे छत्तीसगढ़ के मनखे संगी, सबो जिनिस मा आघू रे। अरे छत्तीसगढ़ के मनखे संगी, सबो जिनिस मा आघू रे। अउ जतका आघू नोनी संगी, वतका आघू बाबू रे, वतका आघू बाबू रे। अउ ये नोए कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी रे, मोर छत्तीसगढ़ के माटी रे, मोर छत्तीसगढ़ के माटी रे। अउ बस मैं आप मन बर अतना ही कहना चाहूंगा कि बटकी बटकी बासी खाथो अउ साग खाथो माली माली। कि बटकी बटकी बासी खाथो अउ साग खाथो माली माली। अउ मोला तो अइसे लगथे कि तुमन बजाहू काली। अरे बजाओ भाई एक बार जोरदार हमर कलाकार मन बर ताली, हमर कलाकार मन बर ताली। आवो संगवारी हो, अभी आप जम्मो झन सुनत रहे हो कर्मा गीत। अउ आवो कर्मा गीत के पश्चात आप जम्मो झन ला हम जोड़े के प्रयास करन हमर महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के बहुत सुंदर ददरिया गीत के संग, जे गीत के आनंद आप जम्मो झन हमर ये कलाकार मन के संग उठा पाहू संगवारी हो, जेला स्वर दिही आदरणीय चंद्रभूषण वर्मा जी, ओम देवर जी, जागेश्वरी निषाद जी, मीरा विश्वकर्मा जी, जेकर सुर संगीत के संग आप जम्मो झन ये गीत के आनंद उठा पाहू संगवारी हो। अउ आवो बिल्कुल आप जम्मो झन अइसने हे बने रहो, ये कार्यक्रम के आनंद लेवत चलो। आवो आप सबला हम विशेष धन्यवाद ज्ञापित करन समस्त ग्रामवासी, ग्राम आयोजक समिति, ग्राम गोपालपुरी ला, जेकर विशेष सानिध्य में ये महतारी लोक कला मंच ग्राम खरोरा रायपुर के प्रस्तुति आपके पावन धराधाम ग्राम गोपालपुरी, जिला धमतरी के पावन भूमि, पावन मंच, पावन माटी, पावन ग्राम में संचालित होए बर जावत हवय, जेकर बर हम समस्त ग्रामवासी अउ आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी मन के चरण कमल में सादर प्रणाम करन, जेमन ह हमन ला खरोरा ले बुला के ये पावन मंच में अपन प्रस्तुति प्रदान करे के शुभ अवसर प्रदान करे हावय। आवो, आप जम्मो झन के श्री चरण कमल में हमर महतारी लोक कला मंच के सादर प्रणाम हे, स्वीकार करो। अउ आवो, एक सुंदर से ददरिया गीत आप सबके बीच प्रस्तुत हे महतारी लोक कला मंच के संग। मैं तो देखथों आधा झन मन बजाथे, आधा झन मन चुपचाप मिटकाथे। फेर एमन कोन जन काबर ताली नी बजाथे? एक बार जोरदार ताली बजा देव भाई हमर ये जम्मो कलाकार मन बर। अब मोला तो अइसे लगथे कि आप मन ला ये छत्तीसगढ़ी गीत संगीत पसंद नी आवत हे या ये गीत संगीत आप मन ला समझ नी आवत, अइसे लगत हे। कइसे वो दीदी मन से निवेदन हे, ये जो गीत संगीत चलत हे समझ आवत हे कि उड़िया गीत सुनावन? कइसे दीदी हो, कुछु नी बोलो वो? समझ आवत हे ना? हाँ, दीदी मन से निवेदन हे, छत्तीसगढ़ी भाषा समझ आथे ना? जोर से बोलना हे भाई, निवेदन। छत्तीसगढ़ी भाषा समझ आवत हे? जोर से। हाँ, एक विशेष घटना से आप जम्मो झन ला मैं अवगत करा देवंव। इही साल के बात हे, हमन ये हमर महतारी लोक कला मंच ला लेके कहाँ गे रहन? बालाघाट गे रहन, मध्य प्रदेश। एकदम सत्य घटना से आप मन ला अवगत कराना चाहत हंव। हमर ये महतारी लोक कला मंच ला लेके गे रहन कहाँ? बालाघाट, मध्य प्रदेश। अउ बालाघाट से जस्ट 2 किलोमीटर बाजू में एक ठन गांव लगे हे, वो गांव का नाम हे जानथो? हीरापुर। वो हीरापुर गांव में हमन अइसने गे रहन, अउ अइसने छत्तीसगढ़ी भाषा में गीत संगीत ला प्रस्तुत करत रहन, अउ अइसने छत्तीसगढ़ी भाषा में महूं मंच संचालन करत रहंव। तो वहां के एक झन लड़का आके बोलथे, "अरे तुम क्या क्या बकते हो जी?" कथे। मोर दिमाग खराब हो गे। अरे बाबू रे, हम छत्तीसगढ़ के लइका, छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया कलाकार, खरोरा के छत्तीसगढ़िया कलाकार, रायपुर जिला के छत्तीसगढ़िया कलाकार, छत्तीसगढ़ी भाषा में गीत संगीत ला आपके बालाघाट में प्रस्तुत करत हन केहेंव। तो वो छत्तीसगढ़ी भाषा क्या होता है कथे। फेर मोर दिमाग खराब हो गे। मैं केहेंव, "वाकिफ में जी ते छत्तीसगढ़ी भाषा ल नी जानस?" केहेंव। वो कथे, "मैं वाकिफ में छत्तीसगढ़ी भाषा ल जानबे नी करों" कथे। आप मन ल पक्का पता होही, छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के विभाजन कब होय रिहिसे? कब होय रिहिस वो? दीदी मन से निवेदन हे, छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के विभाजन कब होय रिहिसे? 2019 में, 2020 में, 2019 में कोरोना आय रिहिस वो। चलो, जेन बताही तेला 1001 रुपए के इनाम ये आयोजक समिति के डहार ले दे जाही। छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के विभाजन कब होय रिहिसे? 1 नवंबर 2024 में, 2025 में। रुक तो गा एक कन साउंड वाले भैया, 2 मिनट। छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के विभाजन कब होय रिहिसे? 1 नवंबर 2007, 2014, 2016, जोर से बोलो। हाँ, वो दीदी बर एक बार जोरदार ताली बजा दो भाई, बहुत सुंदर जवाब दे हे। छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के विभाजन होय रिहिसे 1 नवंबर सन 2000 के। तो वो लड़का ल पता होना चाहिए ना, छत्तीसगढ़ी भाषा काला कहिथे। वो 30 साल के रहय अउ नइ जानों कहय, काबर कि छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश ला अलग होय अभी मुश्किल से 25 साल पूरा होने वाला हे, अभी पूरा होय नइ हे। अभी 1 नवंबर आही ना 2025 के, तब 25 साल पूरा होही। तो वो नइ जानों कहय, तो ओला बताएंव, बाबू रे, छत्तीसगढ़ी भाषा एला कहिथे, ध्यान ले सुन कहिके। तो बता कहय, मोला बड़ा ध्यान से बताएंव अउ केहेंव, अरे बाबू रे सुन ले, अरे दू के पहाड़ा ला चार घांव पढ़। के घांव पढ़बो? हैं? जोर से। आठ घांव, 16 घांव, 32 घांव, 64 घांव। अरे नहीं वो, दू के पहाड़ा ला चार घांव पढ़, अउ अमटहा भात ल खा, अउ मुनगा ल चुचर, अउ इही डहन के राजिम में चढ़, अउ मोर राजनांदगांव जिला के धर्म नगरी डोंगरगढ़ में चढ़, उही ला कहिथे बाबू, हरियर छत्तीसगढ़, हरियर छत्तीसगढ़, हरियर छत्तीसगढ़। तब वो टूरा जानिस कि छत्तीसगढ़ी भाषा एला कहिथे कहिके। यदि आपो मन ला, गोपालपुरी वाले मन ला पता नहीं होही कि छत्तीसगढ़ी भाषा काला कहिथे, तो बिल्कुल हमर छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री आदरणीय भूपेश बघेल जी, जेला हमन प्यार से का कथन, का कहत रहे बाबा, अंकल, चाचा, अरे नहीं वो, जेला हमन प्यार से कहत रहेन कका, वो कका बहुत सुंदर गीत, जे गीत ला राजकीय गीत घोषित करे हे, वो कोन से गीत हे जानथो? कोन से गीत हे? मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे मोर भौंरा रे, मोर खेती खार रुम झुम, भौंरा नाचे झुम झुम, किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे मोर भौंरा रे। इही गाना रे, इही गाना रे वो। कइसे? खन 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 बइला के घुंघरू बाजे रे। ये गाना हरे? त कोन से गाना हरे? हैं? दबा रे बल्लू। अरे नहीं भांची, वो गाना नो हे, हमर छत्तीसगढ़ के धरोहर ला नंदावत हे वो गाना हा। हमर छत्तीसगढ़ के धरोहर ला जे गाना बनाए हे, जे गीत हमर छत्तीसगढ़ के धरोहर ला बना के रखे हे, वो गीत हरे अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। वो गीत ला आप जम्मो झन ला सुनना हे। वो गीत में पूरा छत्तीसगढ़ के विवरण, छत्तीसगढ़ के चित्रण होए हावे संगवारी हो। तो सुनना का हे, अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। तो आवव, आप जम्मो झन ला हम लेके चलन हमर महतारी लोक कला मंच के वो बहुत सुंदर गीत के संग, जे गीत के आप जम्मो झन ये गीत के माध्यम ले आनंद उठा पाहू। आवव, आप सबके बीच प्रस्तुत हवय बहुत सुघर वो गीत।